बालक भी कोई सा काम का नहीं। कित जाओ हो? खेत नै जाके सुलझा के आऊं सूं। क्यों, के हो गया खेत में? अरे वो काले तै कही थी अक खेत नै बाह देगा, इतने लाम्बे लाम्बे ठासरे खड़े सैं इब्बे, उन्हें जाके देख के आऊं सूं, सुलझाऊंगा। तन्ने सारी उम्र का ठेका ठा लिया के? एक आधा काम उस छोरे तै भी करवा लिया कर। अर रही बात इस ट्रैक्टर की, यो तो खराब सै। इब हाड गोडे चाल्लै सैं मेरे, अर ट्रैक्टर का के बिगड़ गया? परसों परले दिन तो ठीक खड़्या था यो। इसकी सर्विस करवाणी सै, और राजा कहवै था। सर्विस दो दिन पाछै हो जाएगी, यो काम भी तो जरूरी सै। जब ये ना ए चाल्लैगा, उड़ै खेत में जाके खड़्या हो जाएगा, फिर के फायदा सै? उड़ै हांडिए फिर दुखी होंदा। इब काम भी तो करवाणा खेत का। ठीक सै, राजा तै कहूंगा भाई, दोबारा बवाओगा और के है। अर मेरी बात सुण ले, खेत में थोड़ा कम जाया कर, तेरी ऊं भी तबीयत खराब रहवै सै। सारी उम्र जमींदारा करया सै, अर हाड गोडे चालैं बढ़िया ढाळा, इब भी देसी घी खा जाऊं सूं। वो तो सेध रहे तो नहीं बे। क्या सेध रहा सै? तीसरे दिन तेरा बीपी हाई रह सै। अरे कुछ ना हो रहा मेरा, अपणे आप नै देख्या कर, अपणे आप नै संभाल, देख किसी हो रही खा खा के। मैं तो खांदे पींदे घर की सूं, बल्कि थारै आके मैं तो सूख और गई। ओ तेरी के, रहण दे, तेरे घर नै तन्नै दो टाइम की रोटी ना मिल्या करती। आड़ै मेरी माँ नै पाल दी तू, जब ती जिया करती, पांच पांच भैंस बांध राखी थी। रहण दे श्याणा, तू तो अपणी माँ की बातें ना करै। सवेरे उठ्या करती कलिया करण खातर अर सांझ हो जाया करती। वो कलेश में नींद आवै ना किमे और आवै ना। जब तै इसी हो रही है, बेरा पाटै, तेरे गैल कलह होए तै। ये तो बहू बेटा का राज सै जो खा रही सूं, लेकिन तेरे राज में मन्नै दुख ए दुख सै। हाँ, दिखण लाग रहा है जिसी दुखी सै। कोई मिल जावे ना शराबी कबाबी, जब बेरा पाटै तन्नै। ये तो भोला ढोला ठा गया तेरे। ठीक सै, कर ले काम, घर नै जा सूं, राजा नै कहूंगा मैं तै। ठीक सै, कह दियो, मैं भी आऊं थोड़ी देर में काम करके नै। राजे, अरे कड़ै बड़ गे सारे के सारे? हाँ, हाँ बापू। कोई काम तेरे बस छोड़ दे, उसनै ध्यान तै नहीं करवा सकता तू? क्या हो गया? वो काले धोरै खेत बवाया था, देख के आया किस ढाळ बाह रख्या है? बाबू बढ़िया बाह्या करै, मैं तो कह के आया था, मोए बाह दी भाई यो। छोरे, कई बै कह रखे तेरे तै, किसे के ऊपर इतना विश्वास मत ना करया कर। नू का नू अड़ंगा खड़्या सै उड़ै, दोबारा बवाणा पड़ेगा। क्यों, के बात होगी? मन्नै के बेरा, सीख तळ बैठा रख्या होगा अगले नै कोई। अच्छा, तो ठीक सै बाबू, कोई बात कोनी, मैं उसतै कह दूंगा। अर तेल का तो लगणा है। कोई बात कोना, लाग जाएंगे रुपये तै, पर आगे तै इसे आदमी तै काम मत सौंप्या कर तू। ठीक सै बाबू, गलती होगी। काम का वार होण लाग रही सै, नहीं इतनी पड़ी हो ले। बाबू, अड़ंगा तो नू रहा है ना, धांसड़े खड़े थे, अर अपन सीधा पलाव कढ़वाणा है, ज्यां तै रह गए होंगे थोड़े बहुत। खेती का किमे घणा ज्ञान नहीं हो गया तन्नै। जै पछेती बाड़ी बोई, घाम देखे किसा पड़ण लाग रहा है, सारी फूक जाएगी। बाबू कितना बड़ा है, पलेव करके बो देंगे और ऊपर तै हल्की हल्की छिट्टी मार देंगे। तेरे कहे तै बूगी, सारा काम मन्नै ही संभालणा पड़ै सै। ध्यान रख ले बेटा, बड्डा हो रहा है तू, मैं कत्ती जिम्मेदारी संभालूंगा। तो बाबू थोड़ा हाँ भाई प्रदीप नै कह दिया करो, नू है एकला तै इतना बळ में ना आवै। वो तन्नै बेरा सै जिसा काम करणिया सै, निखट्टू सा आधा। ठीक सै, जा खेत में आइए। नैना। मैं नू कहूं थी, देख वो बाबू आ गया, तू तो बाबू ती चाह बणा दे, अर मैं घेर में जाके माँ नै बोल दूं, दोनों पी लेंगे चाह, अर डांगरां का काम निपटा आऊंगी। बोलती होणी सांस भी ले लिया कर। अर बाबू आ गया तो मैं के करूं? बणा ले अपणी चाह, मैं किसे की नौकर ना लाग रही। नैना, किसी बात कहण लाग रही है, इसमें नौकर की के बात होगी? ये तो काम सै अपणा। मेरे बाप नै इनका घर भर राख्या है, बेच ना राखी, जो मैं नौकरां की तरह काम करूंगी इस घर में। नैना, अपणा काम करण में नौकर ना आ रहा लाडो। अर के बात होगी, धन दे राख्या है, बरतै है अपणे नै तो। मैं एकली तो ना बरती, बरतो तो थम भी हो। अर इसा काम करण का जी करे ना, तो जीजी तू ए कर ले, मेरे बस की ना है, अर ना मैं काम करूं। ये तो बुरा मान गई। कोई बात कोनी, तेरा चाह बणाण का मन कोन्या, तो मैं बणा दूंगी, पर तू काली क्यों मान रही सै? काली कुली हो रही है, जब तू खुद ए चाह बणा लेती, तो मेरे धोरै के डोके लेण आई थी? अपणी चाह खुद ए बणा ले फेर। जीजी, मैं तो न्यू सोचूं थी, अक मैं यो काम निपटाऊंगी घेर का, इतणै तू चाह बणा देगी, फिर पी लें सारे। अर कोई बात ना, पर मैं तो न्यू ए कहूँ जीजी, जब तू काम नै नाटै ना, तो नाटण का भी एक तरीका होया करै, न्यू ना बोल्या करै, बड्डी हूँ तेरे तै। बड्डी बेशक हो, पर थारै प्यार की भाषा समझ में ना आया करै, थारै तो या ही भाषा समझ में आया करै, मेरी सुणनी हो सुणो, ना तो अपणा काम करो। मेरे तै कुछ कहण की कोई जरूरत ना है थमनै। नैना, प्यार तै तो तू कदे बोलती ए कोन्या, कोडाणा ही बोल के देख ले, छड़ी छड़ाई रह सै, गलत है या बात। हाँ, हाँ, तन्नै तो मेरे तै बस कहण का मौका चाहिए। मन्नै बेरा है, तू इतनी सूधी ना है, जितनी मेरे तै बण के दिखाया करै। पूरी सांपां की मौसी है तू। नैना, कुछ भी कहण तै पहलां सोच्या कर, इसमें अपणे घर के संस्कार दिखे हैं, अक के संस्कार दे राखे तेरे माँ बाबू ने तेरे। मेरे घर क्यां ने तो बहुत भले संस्कार दे रखे हैं। अपने आप ने तो देख, तेरा ओढ़ना पहनना देख पहले, किमे दिया भी है के घर क्यां ने, ना दिया। कोई ना, मैं चाय बना। जा, के पहर री है, मन्ने सिखाओगी या। ओहो, हाथ भी ना लगाया जा इसकै तो, पूरी ताती हो रही सै। इसकी गेल्यां क्यों खुशियां पाड़ै है? भाई, यान छाया में टिकवा दे, हाथ भी ना लगाया जा, शाम ने गेहूं घाल देंगे, वे भीतर पड़े। सवेरे सवेरे घालेंगे। भाई, सारे उलाहने आले काम क्यों करवाया करे? एक आधा काम में बंटवा दिया कर हाथ, और बाबू छो मारे था। जोण सा काम का हाथ लगाओ ना, उसने अच्छा ढाल कर लिया कर। तेरे बस का हो तो, और नहीं, कर दिया कर टाल। न्यू नै बता, उस जमीन में प्लाऊ कढ़वाणा था और तन्ने पहलां ही हर्रो मार दी। इब आग्या काबू काम है? भाई, धासड़े खड़े थे, मोकले कट जाएंगे, अगले टना लगे कपास बोते टेम। कट गए। तो सारे थोड़े कटेंगे एक बार में, दूज पर बवाणी पड़ेगी। बिना काम तेल फूकण का कोई फायदा कोनी। इसतै आच्छा ना सीधा प्लाऊ काढ देंदा अर फिर रोटावेटर मार दिया रे। बात तो तेरी भी सही सै, पर या बात तन्ने मेरे तै पहले क्यों ना बताई? हाँ, तू तो घणी सुणै है ना म्हारी भाई, और जो बता दे हाँ, उसके हिसाब तै काम भी कर ले है। तो भाई, इब का अपना ट्रैक्टर थोड़ा खराब हो रहा है, सर्विस ना करवाई है, ज्यां तै उस कने धर्मेंद्र कने बवाया था। हाँ भाई, अपना ट्रैक्टर तो बाही करे रहे, फिर के सुथरा काम करते रहे। पाछली घड़े चार पाइप काट रखे तन्ने हर्रो तै, वे के दिखा कोनी थे, लेकिन तू है ना उन बक्सा में बजा ले गाने, उसे धुन में चाले है। भाई, तन्ने अर बाबू ने मेरे तै कहण का मौका चाहिए, ठीक सै उन बक्सा में तार के बगा दूंगा तिपकड़। तार के फकाण की बात नहीं कहंदा मैं, ध्यान देना चाहिए। और इतनी अकल तेने भी होनी चाहिए अक यू काम करना रे, इसका रिजल्ट के लिकड़ेगा। हाँ तो ठीक सै, या टंकी छां टिकवा ना टिकवावे। दे रहण दे, जमा एक बार की बळण लाग रही है, सवेरे घलेंगी। माँ। हाँ? मैं न्यू कहूँ थी, ये तो मैं कर दूंगी, प्या दूंगी पाणी पूणी और गोबर गाबर भी गेर आऊंगी। तम घरां चालो, वो चाय बना के आ रही हूँ, मेरा बाबू आ गया था, और तो तम जाके चाय पी लो। फिर बेटी, तेरे बाबू के बना देंदी चाह तू, मेरी क्या खातर बना के आई सै? इतने जाऊंगी, इतने वा सीळी हो लेगी। ना माँ, थर्मस में घाल के आ रही हूँ, और फिर आड़े घेर में कई वार लाग जाए, और आपकी चाय का टाइम हो रहा था। क्यों दुखी होई? जाकर ना राज की बहू धोरै बनवा लूं। और सही कहे माँ, उसने तो बना दी, अर तमने पी ली। बेरा है, मन्ने चाय बनाने तै पहला उससे तो कही थी, मखा नैना तू इतने चाय बना ले, बाबू आ गया है, अर मैं माँ ने खंदाऊं घेर में तै। पाड़ के बोली, अक तने या बात कही है किसी, चाय पीनी है तो बना लो अपनी, मेरे ती नहीं कह देगी। बेटी, वा तो बालक सै, तू तो समझदार सै, सारी समझे है, प्यार तै समझा लिया कर। माँ, मन्ने तो सारा ढाल समझा समझा देख ली, पर मेरा बोलती है तो तेल जैसे छिट्टे लागे सै। ए बेटी, जिसमें जितनी समझ हो ना, उतनी ही बरत ले। टाइम के हिसाब से सब समझ जाएगी। ये बाबा बालक सै, उसने अपने घर में तो सीख्या कोन्या, याड़े धीरे धीरे करके सिखाना पड़ेगा। बेरा कोन्या माँ, किस चीज की मरोड़ दिखाई जा सै, न्यू कहे जा सै, अक मेरे बाप ने इतना धन दे राख्या सै, न्यू घर भर राख्या सै, तो के मैं काम करूंगी? आए माँ, जिसके बाप ने धन ना दे राख्या, वो ही माणस काम करेगा, ना तो काम का हाथ लाणा ही कोनी। बोली बात नहीं करया करे बेटी। एक बात बता, आज तक हमने तेरे तै कदे कुछ कही सै? माँ, तमने तो ना कही, पर उसने तो या बात समझणी चाहिए ना। इब धन दे राख्या है तो के बात होगी, है तो बराबर नी। जो धन ल्याई सै ना, वो अपना आप बरतेगी। तन्ने तो बरतना नहीं, ना हमने बरतना। म्हारे घर में जितना है ना, बहुत बढ़िया है, तू चिंता ना कर। ठीक है माँ, मैं तो ज्यूकर तम कहोगे ना, न्यूए चालूंगी। पर काम कर ले तू। ठीक है माँ, मैं निपटा आऊंगी काम ने, तम चलो घरां। और जल्दी आ जाइए, कदे छाती पे धर के बैठी रहे इन बातां ने, ना देख लिए, ये तो उसने सुनाइए, फिर मैं सुनाऊंगी। ना, ठीक है माँ। अच्छा बेटी, इस भैंस ने बांध दिए। ठीक है, पहले सानी गेर दूं। अच्छा, गेर दे। नैना, बेटी, हो गया हो तो काम, चल, गाड़ी आ रही बाहर ने। गाड़ी आ रही? कित चाल माँ? ये मुकान कोन जाना, भूल गई तू? क्यों माँ, मन्ने के ठेका ले रखा है, सारी चीज मैं ही करूँ, मुकान भी मैं पूरे करूँ और घर का काम भी मैं ही करूँ। 8 बजे तो बेटी तू उठी सै, एक बर्तन ने तो धोए सै, तने सारे घर का काम गिणवा दिया, जणो तू एकली काम करे सै। हाँ, इब थमने क्यों दिखेगा मेरा काम? और वो भी मेरा जी ना करता रोने पिटना में जाने का, मेरे तो पहले ही बीपी बना रहा है। बेटी, ये सुख दुख तो सबके बारणे सै। कह्या करें, सुख में जाओ ना जाओ, पर दुख में जरूर जाओ। मन्ने किसे के दुख में जाण की जरूरत ना है। और वो भी माँ, इतना तो सोच लिया कर, सारे घर तै चले जाओगे तो घर ने कौन संभालेगा? घर ने कोई तो होना चाहिए। हाँ, हाँ, घणी समझदार है बेटी तू। एक काम कर, रह ले घर ने, हम चले जावां। हाँ। थारा तो अच्छा कर ले तो भुंडी, और भुंडा कर ले तो मैं भुंडी हूँ। जाओ। अरे। अम्मी। के करण लाग रही तू? तू सुत्ती पड़ी है अर छोरी शीशा के ऊपर चढ़ रही थी। अरे ऊपर पड़ गया तो? नू ना पड़या करे जियो, और बालक तो खेल लिया करे। बालक तो खेल लिया करे। ये देख ले, फोन की इतनी भुंडी आदत गेर रखी है, फोन में लगा देगी और खुद अपना काम भी ना करण देवे, जे फोन ना देऊं तो। नू कहगी, मम्मी मेरे धोरे बैठी रह। अच्छा। हाँ। और नू बता, तू म्हारे के साथ ना गई? माँ मन्ने लेके ही ना गई। मैं तो कहूँ थी, माँ मैं भी चाल पड़ूं, के करूँगी घर ने इकल्ली, वो भी ना है घर पे। माँ नाटगी? माँ तो पहले कही थी, उन दोनों लेके जाऊंगी मैं। बेरा कोनी जी, माँ ने थारे तै के कही है, पर जब मन्ने माँ तै कही ना, माँ नू बोली, तू तो घर ने संभाल, घर ने कोई भी कोन्या। और मन्ने तो नू भी कही थी, माँ सुख में जाओ चाहे ना जाओ, पर दुख में जरूर जाना चाहिए। पर माँ नू बोली, दुख देखण ती हम भतेरे, तेरी जरूरत ना, तू अपने घर ने संभाल और अपनी छोरी ने संभाल। चल ठीक सै, माँ ने की फैसला लिया होगा, सोच समझ के लिया होगा। तू नू कर, मेरे खातर रोटी घाल दे, मैं मंडी में जाऊंगा और किमे खाद बीज लेके आणा है। ठीक है, घाल लूँ। और थोड़ा है ना, इसके ऊपर ध्यान दे लिया कर अवनी पे। 24 घंटे फोन में मत लगी रहा कर तू भी। मैं तो फोन चलाती हूँ, देख ले, मेरे धोरे फोन धरया भी कोन्या। इब मेरा फोन के गैल पड़गी बता? मेरा भी चलाती चलाती अंदर रख दिया होगा इसने शायद। ठीक सै। ले, मैं आपकी रोटी खा लूँ। हाँ बेटा, ना फोन ना देखना, ठीक है? गंदी बात है फोन, आँख खराब हो जाएंगी, रख दूँ? राज। कौन आ गया इस टाइम दोपहर में? के बात होगी देवर, जो इतनी दोपहरी में आणा पड़ा? आड़े पूछेगी कि भीतर ने भी आण देगी भाभी? आ जाओ अंदर। दो एक मेहमान आ रहे थे और दूध लेने खातर आया था मैं तो। कोई नहीं, मतलब भैंस ने आज दूध ना दिया के? और म्हारी भैंस ने आज लात मार दी। कोई ना देवर, दूध तो ले जाओ, और तुम उस भैंस ने बेच क्यों ना दो? तीसरे दिन का काम हो रहा उसका लात मारण का। भैंस की क्या गलती है भाभी, ब्याह होगी बुआ, सातवां में लाग रही है। अरे ठीक सै भाभी, लात मार दे तो। अरे वा लात मार दी अच्छी, इस बहाने तेरे दर्शन तो हो जाए हैं। रहन दे देवर, तेरी मजाक करण की आदत जावे ही कोनी। लियो दूध ले। मजाक के भाभी, तेरे दिखे पर चानणा हो जाए है। अच्छा ठीक सै, मैं दूध ले दूं, ना तो थारे मेहमान बाटें देखेंगे। घाल ले भाभी। के काम करया तन्ने आज? मैं तन्ने बता। अच्छा, तो आड़े बैठे। आ गया? ओए ले भाई, चला इब इसने। चला। कित जावेगा तू, तू कित जावेगा? तेरा दिमाग चल रहा है? जा बेटा। तन्ने शर्म कोनी आती के? कुछ तो शर्म कर लिया कर। मन्ने के कर दिया नैना? तू इब कित तै आई है, नू बता दे मन्ने। इतना भी ज्ञान ना दे रख्या के तेरे घरक्यां ने? मुकान तै आणे के बाद नहाया करे, जद घर ने बड़या करे। तू आके ने सीधी छोरी के चिपटी है। के बात? मन्ने भी अपनी तरियां बनाना चाहवे के? बेऔलादा। नैना, किसी बात कहण लाग रही है? चुप हो जा तू। कितने साल हो गए तेरे ब्याह ने, और तू वाए बांझ की बांझ सै, और मेरे आते बालक हो गया। तेरी या बात सुहान ना होती ना, मेरे ने भी खाना चाहवे है। इतनी माड़ी मत ना बोले नैना। और मैं आते नहा ली थी पहले, पाछे आई थी मैं छोरी धोरे। और मैं इसने क्यों मारना चाहूंगी, मेरी भी तो बेटी है या। ना बेशक ली हो, पर सूट तो वही पहन रही है, कम से कम यो तो बदल लेती। और जब तेरे ये लखण रहे ना, तो मेरी छोरी ते दूर रहा कर। मैं ना चाहती उससे कुछ भी होवे। नैना, नू कुछ ना होया करे। अर तू एक बात बता, इसमें मेरी के गलती है? भगवान ने मेरी गोद ना भरी तो? तेरी गोद खाली है तो भगवान के टक्कर मार, मेरी गोद क्यों खाली करण लाग रही है? असल में तो तू जळे है, मैं ठाडे घर की और तू गरीब घर की। मैं अच्छा धन ल्या रही इस घर में और आते बालक हो गया, भगवान ने मौज कर राखी है। और इसे बात देख के तो तू मेरे ते जळे है। अर तू नू चाहवै के या भी मेरे बरगी हो जावै। ना, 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 इसी बात ना कहवै। जै तन्नै बुरा लागै है, मन्नै आव नी ठा ली, तो मैं आगे तै ध्यान राखूंगी। पर मैं तो जाए तै नू सोच रही थी, मैं भी तो उसकी माँ हूँ, ताई हूँ, बात तो एक है। अर मन्नै जान तै प्यारी लागै उन्हें। बस, बस, रहण दे तेरे इन ढोंगां नै। असल में तो तू मेरी छोरी तै दूर ए रह्या कर, मन्नै तो तू एक आंख नी भाती। मन्नै ना बेरा था नैना, तू मेरे बारे में इतना गलत सोचै है। मैं तो तन्नै अपनी छोटी भाण जिसी समझा करती, पर बेरा ना तेरे मन में तो के चाल रहा है। अर बाळक तो भगवान का रूप होवै, आए माखी होवै ये तो, इन्हें तो किसी चीज का बेरा भी ना होता। तो इतने इतने बाळक अच्छे लागै ना, तो अपने जाम ले, मेरे के क्यों पाछै पड़ रही है? ठीक है जीजी। अर सुण मेरी बात, मेरे कमरे में आण की कोई जरूरत ना है तन्नै। जा याड़ै तै। मौका देख्या नी, छोरी कै चपट किया, क्यों? जाम राखी है, ठा कै ना ल्या री किते तै, जो थमनै देऊं खेलण ताईं। यही बात हूँ तेरे ती, यो बहम सै बिना ए बात का औलाद का। बहम कोन्या यो, आपनै तो सुणन नै मिलती कोन्या, मन्नै तो सुणन नै मिलै है ना। नैना नै भी इसी इसी बात सुणा दी मेरे ती, तू मेरी छोरी नै खाणा चाहवै है, तू नू चाहवै है मेरे बरगी हो जाऊं, मतलब इसी इसी बात कही है, अक सुणी ना जावै। गंधारी के ना 100 पुत्र थे, अर उन धणी बीरां तक कांधा देण आळा एक भी कोनी बच्या। एक इंसान की करतूतां के कारण सारे के सारे बलि चढ़ गए। तो खामखा औलाद आळा बहम तो यो माड़ा ही है। यो मालिक जिस दिन मेहर करेगा ना, उस दिन हो जाएंगे। अर नू तो कोनी बेरा, अक जो औलाद पैदा होगी, वो अच्छी निमड़ेगी। के बेरा इसे झंडे गड़वा दे, हांडी जाओ सारी उम्र खंडगे टेक दे, हाथ जोड़ दे उनके आगे। तम एक बात बताओ, मैं कान में तै आए पाछै अवनी नै खिलाऊं थी, our new बोली, मेरी छोरी कै हाथ लगाण की जरूरत ना सै, मार देगी तू तो इसनै। एक बात बताऊं तेरे ती, अगली नै जाम राखी है, आपां धक्का नहीं कर सकदे। बाकी उसनै ये बात बोली है, घणी गलत सै। न्यू कहा करै स्याणी, होणी के आगै किसका चारा चालै है? अपणे कर्म सै, आपां सुणन के बणे हां, अर कमी है अपणा में, सुणांगे। अर जिस दिन यो मालिक अपणे सिर पै हाथ धर देगा ना, उस दिन वा कमी पूरी भी हो जाएगी। बेरा ना, हमनै इसे के माड़े कर्म कर राखे हैं, अक भगवान म्हारी सुणता ए कोन्या। कोई डॉक्टर इसा नी छोड़्या जड़ै तै दवाई ना ली हो, पर फिर भी बेरा ना के अड़ रहा सै। अर मेरे पै ये बोल बर्दाश्त ना होते। अवनी मन्नै जान तै प्यारी लागै, मेरी भी तो बेटी है वा, उसनै जाम राखे तो के बात होगी, मन्नै भी प्यारी लागै। ये एक बात, हाँ, जरूरी कोनी होंदा कि खुद का बाळक खुद नै अच्छा लगेगा। बाळक तो सारे अच्छे हो हैं, लेकिन उनके माँ बाप की सोच देखी जा है। या बाळक बुद्धि है, इतना ज्ञान कोनी इसनै, अर तू बड्डी है, तेरी जिम्मेदारी बणै है। मानू हूँ मैं बड्डी हूँ अर जिम्मेवारी है मेरे ऊपर, पर मैं अपणी जिम्मेवारियां तै कदे पाछै ना हटी। पर एक औरत भी तो हूँ, माँ का दिल है मेरे भीतरले में भी। मैं भी चाहूँ मेरी गोदी में बाळक खेलै। एक बात बताऊँ, जो भी मिल्या, जिसनै कही फलाणी माता पै जा आओ, बाबा के पाँव पकड़ ल्यो, इतनी हाजरी लगा द्यो, यू प्रसाद चढ़ा द्यो, नू बोल द्यो अर नू बोल द्यो, सारे लटरम पटरम कर लिए, फिर भी मालिक नहीं सुणदा। एक बात बताऊं तेरे ती, अपणा गाम में पूरा ही चार पांच घर इसे हैं जो ना कदे अमावस धोकदे, ना किसे देवी देवता नै मानते, ना किसे बाबा का उन्नै नाम ले रख्या। अपणा काम में ध्यान राखै हैं अर अपणी मस्ती में मगन रहै हैं अर सब क्यां के ठाट कर राखे हैं। बोली तू कई नू भी कह दे, अक धोक पूजा आजकाल आळे करदे कोनी, या सेध ना बढ़ रही है। मैं नू कहूँ, कर्मां का लेखा जोखा बेमाता धोरै धरया है, अर उसनै जो लिख दिया, वो ही मिलेगा। इब चाहे रो ल्यो, अर चाहे जिंदगी हंस के काट ल्यो। नू कहा करें, सुणाण आळा बड्डा ना होंदा, सुणन आळा हो है। ठीक है, मेरे तरफ तो किमे शब्द ए कोन्या, मैं तमनै के कहूँ, मैं तो अपणे आप पे तो ही दुखी हो रही हूँ फिलहाल। दुखी ना हो तू। आगे किमे रोटी पाणी खाई है कि नहीं? रोटी पाणी, पाणी भी ना पिया है, तो रोटियां की बात करे है। चल, मैं ले आऊँ तो। ना, मैं ही घाल ल्याऊंगी। अरे कोई बात ना, कर ले आराम, नींबू पाणी बणा ल्याऊँ मैं, किमे आण लगदी ना। खामखा ना बड्डी बात नहीं बणाया करें। इब तो घर में रोज की रोज कलह माचण लागी, एक टाइम भी शांति कोनी रहंदी। बेरा नी के आ रहा सै पां के नीचे। आ के रहा सै? उन तो वाए टोका टाकी राखणी है, अक तेरे बालक ना होते। बता, ये तो भगवान के हाथ में सै। फिर कौन समझावे? दिमाग तो कोनी इतना। कर्मां के खेल हों सारे के सारे। तो तू ए समझावेगी, मैं समझाता अच्छा लागूंगा के? स्याणा, समझाऊं ने, पाड़न ना आवे भूंडी तरियां। उसने नू कोनी दिखता कि तू अपनी सासू तै बात करे, किस तै बात करे सै। जिस टाइम छोरे ने ब्याह कर लिया, इन्हें देखण गया, इतनी बढ़िया बढ़िया बात करें थे कि घर के रिया भी, अक जणू इससे शरीफ कोई कोन्या। पर वाए बात सै, आदमी के भीतर में थोड़ी बड़ के देखा जा सके है, अक वो किसा सै। कोई माँ बाप ना अपने बालकां ने गलत शिक्षा ना दिया करे। और उस टाइम तो आपके भी तगाजा लाग गया, बस अपनी जिम्मेदारी तै फ्री होना था कि ना, मैं तो करूंगा ब्याह। बालक की तसल्ली करया करे पहले। तसल्ली तो पूरी ही करी थी, पर इब कर्मां में याए लिख रखी थी, याए बनेगी। ठीक सै, इसने तो लड़न से इतनी मतलब है। ये अपनी आदत सुधार ले। मैं तन्ने कहूँ हूँ, दोनों बहुआं ने बैठा के और समझा दे। कितने समझाऊं? एक बात ने चाहे इतनी कुहा ली और चाहे उतनी कुहा ली, कै बार कुहा होगा इस बात ने? मन्ने तो ये घर चालना ही मुश्किल हो रहा है, ऐसा लगे सै बिगड़ेगा घर। एक काम करां सां, दोनों भाइयां ने इकट्ठा करके ना न्यारे कर देवां हां। बावली हो रही है के? किसी बात करण लाग रही सै? यो परिवार आज ती मन्ने बांध के राख रख्या है। अर बहू सासुआं के हाथ में होया करे, जिधर सासू कहवे उड़ै चाल्या करे। मैं तन्ने कहूँ हूँ, आच्छी ढाल समझा दे बैठा के। मैं भी नू चाहूँ, मेरे बेटा का घर बसा का बसाया रह जाए, उजड़े ना। कोशिश भी पूरी करूँ, पर मानती कोन्या। मन्ने किमे थापै सै कि मैं सासू हूँ के ना हूँ। भाई, हम तो कोशिश कर सकां हां, बाकी राम रखाला, उन्हें जो मंजूर होगा, वो ही होगा। कोई ना, आवेगी बालकां के समझ में, चिंता ना करो आप। बेरा ही ना कद समझ में आओगी। बेरा ना कितनी देर में आओगा। मेरी सासू की, इब ठाया था, फेर तक कर दिया। छी छी, बेरा ना किस टाइम आके गड्डेगा। यो बींडा ही ठा के मारूंगी, इसा जी करे है। के बात होगी मेरी जान, इतना छोह में क्यों हो रही है? ना ना, छोह में कित हो रही हूँ, मेरे तो जी सा करे तन्ने मार दूं। किमे बात भी होगी होगी, क्यों सींगां माटी ठा रही है? मन्ने ना कदे अपने घर में पानी का गिलास तक ना ठाया, पर तेरे चक्कर में यार गोबर ठाना पड़ रहा है। मैं कदे घर का काम भी ना करया करती इनका, अर इब घेर का काम करूँ हूँ, कदे इनकी सानी भेऊं, कदे इनने नवाऊं। चाहे तो किमे राह घाट काढ ले, ना तो मन्ने भूल जा, इसते बढ़िया तो। पर मेरे पे ना होता यो काम। बस छकली, ऊं तो फोन पर तू कसम खाई जा, मैं तेरी खातर नू कर दूं, मैं जान दे दूं। मैं तो करने लाग रही हूँ, थम के करो, मन्ने या बात बता दो। ऊपर तो लेट भी आवे सै कर दोफारी में, गर्मी में मेरा भी जी करे है, फिर भी मैं छुप छुप के थारे तै मिलण आऊं, के मैं कुछ भी ना करती। कोई बात कोनी, ज्यादा गुस्सा ना हो। ये गोबर तो ठाया है तन्ने। हाँ, हाँ, तो ठा जाया कर, मैं तो मेरे को नहीं। एक तेरे ते मिलण खातर तो मैं सबके सोने के बाद दोपहर में काम करने के बहाने आऊं, और उसमें भी मेरी ये गलती हो जा, कोई बात कोनी, ठीक सै, रह अपना राजी, तन्ने अपनी तो बनानी नहीं मैं। अरे तो फिर अपनी बनाने खातर के करना पड़ेगा मन्ने? रास्ते में तो हटाना पड़ेगा। कौन? मेरा लोग, वो गरीब लोग, याड़ा गरीबी में ला के पटक दी। मन्ने तो शहंशाह की जिंदगी काटनी थी, बहुत ख्वाब थे मेरे, और उसने याड़े इस कोठड़े में लेके गेर दी। तेरी खातर एक लोग के, उतने आदमी ने हटा दूंगा मैं, लेकिन तू सिर्फ मेरी होनी चाहिए। कहन कहन तै काम ना चले, और किसी ने बेरा नहीं लगना चाहिए, बहुत सफाई तै। टेंशन ना माने, एक हाथ तै काम करूंगा, दूसरा हाथ भी नहीं बेरा पाटेगा। ठीक सै, तो तू इस काम ने अंजाम देने की प्लानिंग बना। प्लानिंग के बनानी है? प्लानिंग तो बनी बनाई तैयार धरी है। मैं तो बस नू बाट देखूं था, तू कद मन्ने ऑर्डर देवे। ठीक है। तो इब तो थम जाओ, ना तो कोई देख लिया होगा। ठीक है। ठीक। बाकी मैं फोन पे बता दूंगी। टाइम लगदी ए बुला लिया कर तूने मिलने खातर। ठीक। रह नहीं जांदा मेरे पे। अच्छा, तो या मन्ने रास्ता में तै हटाना चाहवे है। मन्नै नहीं बेरा था तू इतनी गिर जाएगी। या आस ना थी ना तेरे ते। कोई ना, चल। हाँ, कित गई थी? घेर में तै आई काम करके। अच्छा, आज तो पहले तो तन्नै काम ना करया, आजकल बड़े काम करे तू। तो ईब करण लाग रही, पहले ना करया करती तो थमने दिक्कत थी, ईब काम करण लागी तो थमने दिक्कत। चाहो के हो थम? सच्ची काम करण गई थी? हाँ, काम ए करण गई थी। अपणे मुँह तै कबूलैगी अक मैं बताऊं? के कबूलूं? अरे या के हरकत है? तेरी हिम्मत क्यूकर होई मेरे पै हाथ ठाण की? हाथ ठाण की बात करे है, मेरा जी तो नू करे है, मैं तन्नै जान तै मार दूं। अर नू बता, घेर में हरीश के करण आया था? अच्छा, तन्नै सब किमे देख लिया। हाँ, मैं प्यार करूँ उससे। अर तू भी बेशरम है, तेरी हाडियां में खून नहीं, पाणी भरया पाणी। के बोलण लाग रही है? हैं? प्यार करे उससे तू? राज, छोड़ दे। मेरी ना होए ना, तो किसे की ना होए। अपनी औलाद नै अपना आप पाल लूंगा मैं। नैना, नैना। हॉस्पिटल घणा ठाडा था भाई, डॉक्टर ने देख ले जब संभाल लिया। बाबू, रुपये भी इतने लागेंगे? रुपये तो लागे, फिर आदमी की जान तो फालतू थोड़ी है बेटा। बाकी चाचा एक रंग दूंगे, रख दिया फिर भी। हैं? राज, बहू, अरे क्या हो गया बहू के? नैना। राज। उठ बेटा। आई, के बात? हैं? अरे बोलता क्यों ना? के बात हुई? क्या हो गया? नैना। मार दिया। हैं? मार दी? हरामजादे, के करा तन्नै यो? के गलती थी इसकी? गलती मेरी थी बाबू, गैर चाल रही थी या, अर मन्नै मेरी इज्जत प्यारी है, ना कि या। फिर गैर चाल रही थी, कम से कम म्हारा मुंह माथा फूक दे, ठीक है, माँ बाप नै बुलावां, समाधान काढां, यो समाधान काढ्या तन्नै। मेरे मारण की तैयारी चाल रही थी, मैं अपने आप नै खुद मरता देख लेता। बता इबे, मन्नै मार के किसे और गैल भाज जाती, और किसे गैल के, हरीश गैल भाज जाती, काका आला गैल। फिर शांति मिल जाती थमनै? तो देवर आराम तै समझा सको थे, अर ना बणे थी तो तलाक ले सको थे। मारण की किसने कही थी? भाभी, जै मोकेपण की बात ना सुणता ना मैं, तो मन्नै तलाक की जरूरत ना थी। भगवान धोरै पाऊं मैं। एक बात बताऊं के तन्नै, तन्नै गलत जुर्म कर दिया यो। इस साली किसे नै ना दिखै, तेरी सब नै दिखेगी। अरे या गलत थी, बाबू ठीक कहण लग रहा है। तू उड़ै क्यां खातर खड़्या था? जे तन्नै किसे बात का बेरा पाट गया था, तो तू म्हारै आगे बतांदा, मेरे धोरै फोन कर लेंदा। मन्नै आराम तै समझाई थी भाई, पर मानी कोनी। फिर गुस्सा कंट्रोल हो गया? तो मेरी चीज का कोई पछतावा कोनी। गुस्से में नाश होया करे बेटा। तेरा पछतावा कोनी, म्हारा पछतावा है। अरे, हमने बहू तो खोई ए खोई, इब तन्ने भी खो देवांगे। के फायदा तू जेल में रहेगा? कम से कम उस छोरी के बारे में सोच ले, उसके ऊपर के बीतेगी। बाबू, जिन बालकां के माँ बाप ना हो, वे बालक के पले कोनी? पले सैं, पर उनकी जिंदगी में किसी होवे सै। कुत्ते खावैं नै खीर। मेरा भाई रहा, मेरी भाभी रही, मन्नै माँ समान मानी है, या पालेगी मेरी औलाद नै। ये रिश्ते नाते नै जब्बे तक दिखे, जब तक तेरे माँ बाप बैठे सैं, कोई किसे का कोनी होंदा। क्यों तन्नै ओड़े कर्मां में पैर धर दिया? बता भाभी, पालेगी मेरी औलाद नै? किसी बात कहण लाग रहा देवर, हमने भगवान तै न्यू प्रार्थना करी थी, अक म्हारी गोद भर दे, पर न्यू ना बेरा था अक या गोद न्यू भरी जागी। हम एक बालक नै खो के अर दूसरे नै पालांगे। देख भाई, न्यू कहा करैं हैं, कोई अपराध, कोई जुर्म एकदम ना होंदा, वो पहला ही चेतावनी दे दे है। बाबू, थम तो बड्डे हो, न्यू बताओ, या बहू आज तो गलत कोनी थी, पहला भी उसने कुछ इसा महसूस तो कराया होगा कि या गैर चल रही है, तन्नै लापरवाही बरती है। शुरुआत तै बेरा पाट जांदा ना, तो आपां इसतै तलाक दुआ देंदे, अर या भी अपनी जिंदगी जी लेंदी, अर तू भी रह जांदा। इब म्हारा घर का तो ताला लग गया, हम किसनै के जवाब देवांगे रे? भाई, ताला क्यों लाग गया? थम रहे, मैं तो जाऊंगा जेल में। अर तू, तू म्हारा कुछ ना लागता, तेरी जिंदगी भी तो खराब होगी बेटा। बाबू, इस चीज का मन्ने कोई दुख कोनी, अर ना मन्ने पछतावा। मैं पुलिस द्वारा फोन मिला दूंगा। बेटा। हाँ जी, फोन किसने करया था? साहब, मन्ने करया था। यो के है? या मेरी घरआली है अर मन्ने इसका खून कर दिया। वाह, बड़ा बेशरम आदमी है यार तू। तन्ने खुद ने मार दी, खुद ने खून कर दिया। मैं मेरी जिंदगी में पहली बार इसा केस देखण लाग रहा हूँ। तो साहब, और के करता? कैर चाल रही थी, खूब समझाई, ना मानी, तो और मेरे तो रास्ता के था? ऊपर तै मन्ने मारण की तैयारी कर रही थी अपने आशिक गैल मिलके। तन्ने सरासर यो गलत करया है, तेरा कोई हक कोन बणे कानून अपना हाथ में लेण का। और रही बात किसे की जान लेण का, तेरा कोई हक कोन बणदा। हेलो, एम्बुलेंस, एक एड्रेस भेजूं हूँ, यहाँ पे जल्दी तै आओ। चल तू, आगै नै हो। उनने के देखा, आगै नै हो।